जय सेवालाल, जय मरियम्मा याडी। आज म नंजा नायक तड़ीन कबळा मार तांडेर विचारत बग्गे आज भारी महत्वद एक विचार मंडने करूचु। आज मारी वीडियो तम से देखो छो के तणेन मन अनससास। कांई बा कतो वीडियो कुसिन करूचु कतो, म एक तांडेर बेटा हाव, कबळा तांडेर एक बेटा हाव। तांडेन गौरव दजुगुण म करनाई। केनी न गुर्तु मार तांडे म हुट्टन बेळताणे मार तांडेन ती एक स्थान लेताणेन, एक नौकरी लेताणेन आज पच मार तांडेर मंडीन सगळून म करनाई भुलूनी मास। आज कांई तांडेर मंडूर वासको, वो करनाई मार दी रच रचु। म एक गरीबेर बेटा हा माज। कष्ट पडताणे, लकलेताणे, तांडेर एक सेज्ज मार याडी बापेर, मार नानी नाना आशीर्वादाती म एक नकलेन, एक नौकरी कलेताणे अब जुगोण निवृत्ति अमरुस म। आद्रे कुडा म तांडेर विचारत बग्गे, तांडेर आचारत बग्गे तो हारी चिंतने करो जोण म। म नौकरी होतो कुडा तांडेर बग्गे काळजी मन, तांडे एक अभिवृद्धि करनो, तांडेन कुणसते आता तांडे मार बेटबेटान एक लखणी शिकाणो, वही दुसरे तांडेर जो एक नौकरी जास्ती जाणो केताणेन म चदवो विद्यार्थीगळुन कुडा म लेक्चरर इत्तना, चेन्नगिरे मेत्तना, दावणगेरे मेत्तना, से प्रोत्साह दिनो चास। सेज मार विद्यार्थीगळुन मार बग्गे मालम से मालम। म कॉलेज जीवनामा म वेत्तना ड्यूटी करतना विद्यार्थीगळु घण वेत्ते, अनुसे मालम से नंजा नायक की केताणे। एक विचार कांई बा करन कतो, म ಕೆಲವರು ವಿಚಾರಗಳನ್ನ मन ದೋಷಣೆ करेचास, ದೋಷಣೆ करेच करन केन मन अनसीचास। कांई बा करन कतो तांडो एक वेणो, तांडो एक वेन जाणो, हब्बा हरिदिन से मतरेती करनो केताणे मार भावना एक। तांडेमा नंजा नायक कांई किदोस केताणे ಕೆಲವು ವ್ಯಕ್ತಿಗಳು कस। म तांडेम कांई किदोस केताणे म तो तमनु देखाणो। तांडेम कांई किदोस करन कतो मार नौकरी जीवनामा वेत्तना कुडा ಸಾಕಷ್ಟು ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳನ್ನು ಮಜಗೊಂಡ್ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಅನ್ನು ಕಾಂಯಿ ಚಾಣಗು ಹೆಲ್ಪ್ ಪರಮರುಸ್। ತದನಂತರ म ನಿವೃತ್ತಿ ಜರ್ಪತ್ ಬ್ಯಾಂಕ್, ಗ್ರಾಮೀಣ ಬ್ಯಾಂಕ್ मार बोडी चेयरमैन जरपत ग्रामीण बैंक ला केरी साकार अच्छे आज। नंतर म निवृत्ति जरपच एक सोसाइटी लायम, कृषि पತ್ತಿನ ಸಹಕಾರ ಸಂಘ, मार तांडेवाळ कत्तीन जाणो, मार तांडेमा एक बैंक रेणो, मार तांडेमा एक सोसाइटी रेणो, मार तांडेमा एक हॉस्पिटल रेणो, मार तांडेमा एक पोस्ट ऑफिस रेणो केताणे म चिंतने करमु आदमी। आद्रे हमार होराटती अबु बैंक लायचा, अन सोसाइटी बी लायचा। सोसाइटी लाताणे वत्त सुत्तलु रैतुलु 5.5, 6 कोटी साल मत रायचु आज। एसेद मालम सुदोन विचार। ಸ್ನೇಹಿತರೆ, आज ಕೆಲವು ವಿಚಾರಗಳನ್ನ म ओपन आಗಿ केरोचु आज। मार कांई तप्परतु कुडा तम दयविट्टु मन क्षमे करलेणु करन केन अज्जेक वात केरोचु म। तांडेमा देवस्थान बंदाय। गिड्डा रामचंद्र नायक मार गुरु हाव। ओर शिष्य वेताणे। तांडेमा मट्टु बंदाय रेणो ओर हेगलेन हेगले दिनम। आज ता ऊ छग केताणे मट्टु बंदाय आज। ऊ कति एकलो न रोतो, अब्बेतुनो मट्टु कोई बंदाते कोनी, ऊ कत्ते वेत्तो को हाइंज रेतो आज। आज एक परिस्थिति, तांडेर परिस्थिति म देखरोचु आज। कांई भारी फंड घालताणेन कांई म आज कलेक्ट किदो कोण। सारी तांडेमा जान 100, 200, 300 करताणे 90,000 रुपये, 90, 95,000 रुपये कलेक्ट जोणा। कांई उळदित पिसाना जो कोण सरकार लेवल मा वच्चा, जी दुसरकुन देणो ब्रांडी शॉपी ती से लेलेताणे। सुमार 95 ती स्टार्ट जोगण आज 96, 93, 94 जोगण, 96 उद्घाटने सेवालाल जयंती, सेवाभायार मट्टो। अत्रा श्रम गिड्डा रामचंद्रानी सलनु आज। आज तम एक नानकी से कांई बी वसावनी तम तांडेर आदमी। आज एक विचारा दयविट्टु कोई बेजार कलुनी। म कन्नाई डाव आदमीन गौरव दुंचु। वत्त विद्यार्थीगळुन, युवक मित्रुन, सेन संघ संस्थेर सेज्ज पदाधिकारीगळुन कुडा म गौरव दुंचु। आज म केरो अत्र आज मार विद्यार्थीगळुन, युवक मित्रुन, तांडे नायक डाव कारभारीन, नानक्या मोटुन, म अनुसे अज्जेकोण राम रामी करतो। तांडेर हब्बा की करनो कतो, एक हब्बा अद्भुत करनो आज। सेत मतरेती करनो आज। लमाणेरी भळणो, लिंगायतरी भळणो, वोड्याई भळणो, ढेड्याई भळणो, रेड्डी बी भळणो। से भळताणेन आचेती अद्भुत बाई करतो हब्बा अनसस। आज ಕೆಲವರು आपण ಕೆಲವರು ವಿಚಾರವಾದಿಗಳು बेज्जोस मेट्टे मुंडा। केनी वाते करेन सु डाव आदमीनी गे लेको घालेनी। केनी लाकेनी वो कजगुण तीर्मान फाइनल करनो त्रास। हब्बा एक दाड़ से बेस केचा तीर्मान किदे। काई तीर्मान किदे कतो मे 8, 9, 10न करनु केतानी एकोणा डिक्लेअर वेगी, देवस्थानमा घंटे भी मार दिने, अन पूजा करनाकतानी भार आये। जेर पच अजी विचार आतानी केलवरो नंजानाय काई ओर वात काई मानो छो करन केतानी, अजेक एप्रिलेमा करे छो। तम हब्बा करो, हमार खुशी छ। ओर बगे हमार काई तकरार छेई अब। हब्बा अद्भुत वाई करनो, तम किंग करो तो करो। आदरे मा एक बंजार संघार तांडा या सेवालाल क्षेमाभिवृद्धि संघार मा अध्यक्ष छू कबड़ार। ओमा पीसा पोलवेरी ती, पीसा पोलवेरी ती, वो काम करे ते, केनी पूछी इंदो खर्च करे ते। जना म एकोणा को आಡलित मंडळी अनुमति लेतानी, तम पीसा खर्च करनो, कुणसी विचार नव्हतोय। तम हाई खरे सारू छे करन केना अजी वात माने कोनी, जना म जान एक लेटर लिखतानी, आडलित मंडळी तीर्मान प्रकार, तम जकोण से रेजोल्यूशन दतो मात्र सोडाइन देणो करन के मॅनेजरेन एक लेटर लिख के आयचो, हाई तमगिस तड़ा सविगिस। ओमा नंजानाय भारी पिसा खारो करन केकस। दागे मा, हाँ, दागे आपणा सामी मामा, तोन हम अपार वादा गौरव, अब्बस का थेटी ती तोन गौरव देणे लागचो। तार पक्का पे चेतानी एकलो केरतो ना, नंजानाय केरन काई हम काई 100 पेपर लेलेतानी बलाइन जाणो काई केरतो ना, हाँ। अब वो दोड्ड व्यक्ति कोण आवो? नानक्या व्यक्ति कोण, भारी दोड्ड व्यक्ति कोण छू? अज्जक विचार पक्का कोणी होतो। नंजानायक सेवालाल बाकल भाईना हमनु केनी को कोनी, one man show वेतानी ना वो बाकल बेसारो केतानी। मार बापेर मट्टो काऊ, सार्वजनिक मट्टो हाऊ, ई समाजार मट्टो हाऊ। तांडेमा प्रतियोंदु सारेचा, आज बाकल बेसारेचा चाव केतानी। हाँ? जना तमनु अर्थ भी कोनी के, मट्टेर बाकल बेसारे ना, बस स्टैंड में बिजातनी हासरे ती तम। ई मट्टो पटकायना जकोण भारी बिड़बड़ा भान नाकते हासते ते, आज वो भी छे आज। आज टीकेगळु, साहित्य साधनेगळु उळियुते केमले छ आज। मार साधने काई छ आज? मार शक्ति ती आज से बैंक लाए, सोसाइटी लाए, हाँ? स्कूल अभिवृद्धिन स्मार्ट क्लास किदे, अन स्कूलेर बाग किदे, हाँ? रोडे कोण करायचे अब? तांडेमा रोडे, हुणसेमरा रोड कच, अब सोसाइटी रोड कच, हाँ, उडाळी रोड कच, ऐसे कोण करायचे कोण से? कोण कराय? म घलान करायचो होणा। कोई तो तम्मा इचके, कोई तो म करायचो, म करायचो केतानी एकाद आदमी केना केदास। मारे काई चिंतने करन तो आज तांडो बेळतनो, तांडो एक वेणो। आपण तांडेमार विद्यार्थीगळु आचिदी लखणो, कामेन जाणो केतानी ऊ चिंतने माराव। अब नायक डाव कारभारी कोण छ बा तांडेमा? को नायक डाव कारभारी कोण छ? म अंचेजु रामचंद्र नायक मरगोदना गोविंदा नायकन किदे, गोविंदा नायक मरगोदना जो मल्लिकार्जुन नायकन पागडी बांधन किदे। कारभारी मरगोदना कोण किदे बा? कारभारी वेतो रामचंद्र नायक वेतो। मोटमोटे केटी कृष्णा नायक वेतो, से वेते। बस वो करे विचार जना वो। मन मालूम छु डाव जो राच्या नायक वेतो, कबड़ामा डाव राच्या नायक वेतो हाव। राच्या नायक मरगोदना डाव केन किदे, केन किदे कोनी। अब कोण छे कारभारी कोण, डाव कोण, नायक कोण को मालूम छे तमने ना? तांडेमा कुणसी भी आचार विचार होते तम भेळो छो का? तांडेमा चेपलू ती लढाई करन तम भेळे छो का? तांडेमा ढेडियान काढे तानी छोरी जारीत ना हनन दांड दिने छो तम? तम कुणस ना मलकेर नायक छो तम? तम कुणस मलकेर डाव कारभारी छो तम? तमनु ना एक माना मर्यादी रेतो, ऐसे भेळतानी, वनसे एक व्यवस्था लेतानी, मट्टे व्यवस्था हमार चालच, हम डाव आदमी, हमको जो वात मानो करन केते तम। तम कोई केरे कोनती। आड़ीद लगे उड़ी दाटा क्रम लेचो तम सी तांडेन। तांडो छिंद्रा, छिद्रा, छिद्रा वेगो जाग। कोई बात करे चोर चिया, तांडेमा। कोई गलाटी करतो, अनुर बगे तम जकोण ई करचो। हाँ? अब सेज विचारामा से निमनारेनी। का अब जकोण मारेमा अनुभवम केरचु मा तांडेर एक अभिमानी वेतानी अद्भुत हब्बा हरिदिनगळना अद्भुत करणो करन हमारा आशय छे जकोण। तमार एकले एकले सोंत तीर्मान लेतानी हब्बा हुणवी करेचो नावा। काई तम एक एक सोंत तीर्मान लोचो तम? हाँ? ऐसे विचारगळ तुमन आत लागरीच काई तम? देखा, हमी भी रे मचा हब्बा वेद, जेरपत मई भेळुचु। तांडेन कुण काई करम लेच, कुण काई खाम लेच, कुण काई करम लेच केतानी। हम तांडेर अभिवृद्धि कडे हम जारे होणा। अज्जे कास हमार। अब हम एक हॉस्पिटल लाणो वत, एक विद्यार्थीगळुन, युवकरुन क्रीडांगण कराणो, एक पोस्ट ऑफिस लाणो करन मार चिंतने जाच। मा अज्ज कोण 50 ते 60 लक्ष पिसा घालानो तांडेन रोडेन। काल MLC grant 4 lakh पिसा घालायचु। आगडी आगडी होणा 6 ते 9 लक्ष पिसा घालाय। 9 लक्ष पिसा मट्टे मुंडा फ्लोरिंग करायना 3 लक्ष MLC grant मा घालान अशोक नायक किदो। स्कूलेमा ऊपर तड घालायना 3 लक्ष, 6 लक्ष, कुण घाला MLA grant, मा हिंड हिंड कलाकुर अभिवृद्धि वेद मार तांडो केतानी। अन मन दोष नाई करो छो तम। तम कोण मन दोष नाई करावर तम? म एक तांडेर यजमान आवा, तांडेर एक ग्राम पंचायती मेंबर आवा, मन काळजी तांडेर बेगे अभिवृद्धि करून कोनी। तमार चुकी एकादी हम हई किदे कारण एक चुकी तम हम करे देखाड़ कोनी तम। छेज, से विचार छोड़ नाकणो। मल्लिका मामा, तू एक नायक छी, तांडेन हिडताल जाणो तू। कारभारी कुण छे, डाव कुण काजी मन मालम छे मन। हब्बा वेदेन पूछू छु, कुण कारभारी, कुण डाव केतानी। हाँ? जना वेते जाडो हाला नाकेतो कारभारी केतानी, डाव जो राचा नाकेतो। अब केन करमले छो तम? अनुनी दी दी तीन तीन बेटा बेटा चेकलेन डिक्लेअर करणो कोनी के? मारी आसे वेती। नायक डाव कारभारीन, से पांच तांडेर नाकेन फेरताणीन, अद्भुत पागड़ी बंधताणीन, हमार तांडेर ये नायक डाव कारभारी करणो के मार आसे वेती। हमनु ए वो काई करे छोड़ बाव कलंग केना को छो तम। काल मट्टी मंडा भळे वणा काई मोमटो वात के देखे से। नंजा नायक तांडे नहीं, ओन कसे बलाचो केतानी। तमार बापेर तांडो छ के? तमार बापेर तांडो छ काई? तमार बाप भांदो तो के? मार नाना भग्या नायक, भग्या नायक, सोमला नायक, धर्मा नायक, पाचेर आळी पूर्ति मार नानार तांडो हावो, मार नाना जमी देमलोन हावो। सवार मा DC ऑफिसेन कळाऊं तो पूर्ति मेजोगोन मन हक छे काई? मार नाना भांदो तो तांडो हावो। हाँ, मार नाना भांदो तो का मार जमी देमलोन। आज मेस्ट हाला नायक छे, तांडो भांदो तो आज, अव एरिया हाव। सेने जगे के गिरी दिनो पापव, एक दोड्ड व्यक्ति मेस्ट वेतानी। आज ओर कूर ಇದೆ। ಕೆಲವರು ಆತ मोट मोट आदमी वेते मस्त तांडेम। आज वो पंचायतीन बेसो तो हमका नहीं हुबरते कोनी। अब कोई पंचायतीन हुबो तो पीली पीली आतानी अन साजे तोड़न फेकन न करनाकस। तांडे छिद्री करनाकस। जेते म केरो तो नक्कज तांडो ಒಗ್ಗಟ್ಟಿನೋ, ತಾಂಡೋ ಹಬ್ಬ ಹರಿದಿನ ಒಗ್ಗಟ್ಟಾಗಿ ಕರ್ನೋ, ಪ್ರತಿಯೊಂದು ವಿಚಾರಗಳನ್ನ ಲೇಖೋ ಚಾಕೋ ಕರೆಕ್ಟಾಗಿ ದೇಣೋ. काल करेगल्लू बने नवा 3-4 लक्ष खर्च किदे, केन किदे देवा? संगमार पीसा मन अध्यक्ष मन पूछन किदे तम? केर बापेर पीसा करन केन खर्च किदे तम? ओर लेख देने तम? सज्जा, ಪ್ರತಿಯೊಂದು ಕೂಡ ಆಡಿಟ್ करमनो। आज संघ हमार ऑडिट एमलीस, ऑडिट इतानी रिन्यूअल एमलीस। अब संघ बदलावणे करस हम, संघ केन चाणो कंगो तो हम एक्टिव करसा। अजी पोस्ट ऑफिसेन, आस्पत्रिन, एक मैदान जो बेंगलुरु तन रिक्वेशन दिया छु। मार जीवनामा मन आरोग्य दे दो भगवान, अजी दरस दाड़े मानुनी करांचु। मन तांडो चाणो, तांडो अभिवृद्धि चाणो हा मन। मार बगे कोई हगरो के बात करतो भारी हुशार छ मन। मावचु मार सेवालाल देवस्थानम कन्नई, वो मट्टे मा लक्को जोण हम। वो लक्कताणेन वो सेवाबाई मरे मार आशीर्वाद ती जकोण, ई हंता नामलो चु। मार बगे केर हक्क केनी छिया, तांडेम हब्बा करेचो, भारी खुशी ती करो। अन से भेळलें करो। तम्मा ऊ लारे, ई लारे, ऊ पोतर्या, ई पोतर्या, पोतर्या, पोतर्या से गोळा कले ताणेन, हब्बा हरिदिन जकोण, तोड़ो मत तम। सामी मामानी केरोत राज मा, मल्लिका मामानी केरोत राज, मोट मोट आदमीनी केरोत राज मा। मा जास्ती वाते करीन जावनी मा, टाइम आवना वाते करूचु, हब्बा हरिदिन चेनाई करो, भगवान आचो करेदा, सेनेज वळ्ळे देवेदा, सेज युवकरु, सेज नौकर वगैरह। आज नौकर वगैरह मी केरोचु, तम्मा हब्बा हरिदिन कोई तो एक नौकर वगैरह आवचो काई बा तम, मार जून तमी नौकरी कर लेंचो ना बा तम, तम काई करमले छो तम, मा करमलो छो करन मा हेम्मे तम का एका देगाड़ो नी तम, तम काई करमलो छो करन देगाड़ो तम, हाँ? एकोणा मीटिंग नौकर से मीटिंग बलावतो, ए वो काई बलाव छोड़ जामा होतो करन चिकाचो तम। हाँ? मै 31 वर्ष नौकरी करले ताणे तांडेर अभिवृद्धि कडे, विद्यार्थी कडे गमना लिमलचु। आपण से एक वेणो, आपण एक ಒಗ್ಗಟ್ಟು वेणो, तांडो अभिवृद्धि कडे जाणो, से हब्बा दिरी खुशी ती करनो केतो, मारे एक वीडियो मा मुगसरोचु, सेनेन नमस्कार, सेनेन वळ्ळे देव। जय सेवाभाया।